नाज़रीन, सिंध के मुख़्तलिफ़ शहरनि में बरसात खां पोइ केतिराई घर टही पिया। इलाइक़े में गोॾे जेॾो पाणी बीठल आहे। इंतज़ामिया जे कन ते जूं बि न सुरी। SS न्यूज़ जे नुमाइंदनि मूजिबि ठरी मीरवा वेझो ॻोठ अब्दुल जब्बार उॼण में पोरियत मोहम्मद उमर उॼण जो घर मुकमल तौर ते किरी पियो। मुतासिर खुलियल आसमान हेठि वेठल आहिनि। हुननि वाहर जी अपील कई आहे। मिठियाणी में सिंधी ॿोली जे सफ़ीर, रेडियो ऐं TV जे कंपेयर, अदीब, शाइर ऐं बहितरीन लेखक हसन शाह सूफ़ियाणी जी जॻह बरसात सबबि किरी पई। को बि जानी नुक़सान न थियो। मुतासिरनि माली मदद जी अपील कई आहे। गंबट में लाड़कान में बेदर्दी सां क़तल थी वियल रोज़ीना गोपांग जे कातलनि जी गिरफ़्तारी लाइ क़ौम परस्त तंज़ीमुनि जे कारकुननि तरफ़ां एहतजाजी मुज़ाहिरो कयो वियो। SS न्यूज़ जे रिपोर्टर मुरीद हुसैन टांवरी मूजिबि एहतजाज कंदड़ डॉक्टर नज़ीर खोखर, शबीर जुबाणी, ज़ाकिर आलमाणी, अली ॾिनो उॼण ऐं ॿियनि चयो आहे त न्याणी रोज़ीना गोपांग जे खून सां इंसाफ़ नाहे थियो। जवाबदार संदन वारसनि खे मौतमार धमकियूं ॾेई रहिया आहिनि, पर पुलिस जवाबदारनि ख़िलाफ़ कार्रवाई करण लाइ तयारी नाहे। हुननि मुतालबो कयो आहे त जवाबदारनि खे गिरफ़्तार करे मक़तूल न्याणी जे खून सां इंसाफ़ कयो वञे। पिंगरियो में शादी स्माल वाह में गटरनि जो पाणी नेकाल करण लाइ सवें ॻोठाणा पहुची विया। SS न्यूज़ जे रिपोर्टर सजाद अली खोसो मूजिबि शादी स्माल वाह पीअण जे पाणीअ जो वाहिद ज़रियो आहे, जंहिंमें शहर जे गटरनि जो गंदो पाणी छॾियो पियो वञे। ॻोठाणनि जे सख़्त एहतजाज बावजूदि टाउन अमले पाणीअ जो नेकाल बंदि न कयो। ॻोठाणनि टाउन इंतज़ामिया ख़िलाफ़ प्रेस क्लब अॻियां एहतजाजी मुज़ाहिरो करे सख़्त नारेबाज़ी कई। हुननि चयो आहे त जर जो पाणी खारो हुजण करे हज़ारे ॻोठाणा शादी स्माल वाह जो पाणी इस्तेमालु कनि था, जंहिंमें गटरनि जो पाणी छॾियो वियो आहे। फौरी तौर ते नोटिस वठी वाह में गटरनि जो पाणी बंदि करायो वञे। जैकबाबाद में मुख़्तलिफ़ वापारी तंज़ीमुनि ते ॿधल चैम्बर ऑफ कॉमर्स पारां बिजलीअ जे अघनि में 2 सैकिड़ो फ्यूल टैक्स जी मद में वाध ख़िलाफ़ एहतजाजी मुज़ाहिरो करे धरणो हंयो वियो। SS न्यूज़ जे रिपोर्टर हाशिम बिरोही मूजिबि चैम्बर ऑफ कॉमर्स जे सदर मीर अहमद अली बिरोही, जनरल सेक्रेटरी हाजी यूसुफ मेमण, हिंदू पंचायत जे सदर लालचंद सेतलाणी, सराफा यूनियन जे सदर जमालुद्दीन लखण ऐं ॿियनि जी अॻवाणीअ में एहतजाज कयो वियो। उन मौक़े ते वापारी तंज़ीमुनि जे अॻवाननि ख़िताब कंदे चयो आहे त महांगाई सबबि कारोबार खे कापारी धकु रसियो आहे। मथां वरी टैक्स मढ़े असांखे कारोबार बंदि करण तरफ़ धिकियो पियो वञे। हुननि जो चवणु हुयो त जेकॾहिं वापदा इख़्तियारुनि फ्यूल टैक्स ख़तमु न कई त एहतजाजी तहरीक हलाए शहर में शटरबंद हड़ताल कई वेंदी। मलकानी शरीफ वेझो ॻोठ हयात ख़ासकेली में वधंदड़ बदमनीअ ख़िलाफ़ शहरियुनि ऐं STP कारकुननि एहतजाजी मुज़ाहिरो कंदे मेन बदीन, पिंगरियो, टंडो भाॻो, झुडू बाईपास रोड ब्लॉक करे टायरनि खे बाहियूं ॾेई सभिनी शहरनि जा रस्ता बंदि करे छॾिया, जंहिं सबबि ईंदड़ वेंदड़ ट्रैफ़िक मुअत्तिल थी वई। SS न्यूज़ जे रिपोर्टर आज़ाद रेबारी मूजिबि हुन सिलसिले में मुज़ाहिरीन हसन कच्छी, कादिर भंभरो, बाबू भंभरो ऐं ॿियनि जो चवणु आहे त पिंगरियो पुलिस ऐं हयात ख़ासकेली पुलिस इंचार्ज फोरुनि ऐं चोरुनि सां मिलियल आहिनि। उन्हीअ करे हर रोज़ चोरी ऐं फुर्ज वारदातूं थी रहियूं आहिनि। हुननि चयो आहे त पुलिस कूड़ा आसरा ॾियण में मसरूफ़ आहे। SSP बदीन नोटिस वठी वधंदड़ बदमनीअ ते ज़ाब्तो आणे। ठुल जे C सेक्शन थाणे जे SHO ऐं हेड मुहर्रर SSP जैकबाबाद जे ऑर्डर खे हवा में उॾारे छॾियो। ॻोठ बाजू नंदवाणी पुलिस पिकट खे बंदि करण सबबि ॾोहनि में इज़ाफ़ो थियण लॻो। SS न्यूज़ जे रिपोर्टर ख़ैर मोहम्मद गोलो मूजिबि पुलिस जी नाअहलिय सबबि इलाइक़े जा रहवासी गैर महफ़ूज़ बणिजी विया आहिनि। इलाइक़े वासियुनि ग़ुलाम यासीन संदराणी, अकबर अली बलोच ऐं ॿियनि जो चवणु आहे त SHO ऐं हेड मुहर्रर पिकट ते पुलिस अहलकार मोकिलण बजाए चौकी बंदि करे छॾी आहे, जंहिं सबबि ॾोहनि में इज़ाफ़ो थी रहियो आहे। नोटिस वठी ॻोठ बाजू नंदवाणी में चौकी खोले पुलिस अहलकार मुक़रर कया वञनि। मलकानी शरीफ जे घरनि ऐं घिटियुनि में बीठल बरसाती पाणी शहरनि जो जीअं जंजाल करे छॾियो आहे। गंदे पाणीअ सबबि मच्छरनि जो आज़ार बि वधी वियो। SS न्यूज़ जे रिपोर्टर आज़ाद रेबारी मूजिबि गरीबाबाद, महमूद पाड़ो, खैराणी पाड़ो, कुंभर पाड़ो ऐं खटरी मोहल्ला जे घिटियुनि में बीठल पाणी नेकाल न करायो वियो। शहरियुनि शफ़ी मलकानी, हाकिम मेघवाड़, अब्दुल वाहिद लग़ारी ऐं ॿियनि एहतजाज कंदे घुर कई आहे त बरसाती पाणी नेकाल कराए शहरियुनि खे मुश्किलातुनि खां बचायो वञे। उमरकोट में सिंध जे अज़ीम रूहानी दरगाह हज़रत गौसुल हक़ अल महरूफ़ मखतूम सरवर नूर रहमतुल्लाह अलैह जे 19वीं रूहानी पेशवा मखतूम जमील उज़ ज़मा जी 61वीं सालगिरह सरवरी जमात पारां मल्हाई वई। SS न्यूज़ जे रिपोर्टर अनवर बेबड़ मूजिबि सरवरी जमात पारां सरवरी जमात जे रूहानी पेशवा मखतूम जमील उज़ ज़मा जी 61वीं सालगिरह जो केक प्रेस क्लब उमरकोट ते काटियो वियो। तक़रीब में अॻवान सईद ज़ुल्फ़कार शाह, डॉक्टर सालिक सुमरो, नबी बख्श पंवर, असगर चाहियूं,
अब्दुल सत्तार रोंझो, मीर मोहम्मद मंगरियो ऐं ॿियनि वॾे अंग में शिरकत कई। उन मौक़े ते रूहानी पेशवा जी सिहत, वतन जी सलामती ऐं पाक फ़ौज लाइ दुआऊं बि घुरियूं वयूं। खिपरो में सरवरी जमात जे रूहानी पेशवा ऐं पीपीए जे मरकज़ी अॻवान मखदूम जमील ज़मा जी 61वीं सालगिरह जी मुनासिबत सां तक़रीब कोठाई वई। एसएस न्यूज़ जे रिपोर्टर राजा कुंभर मूजिब मोहम्मद हयात दर्स सरवरी हाउस ते शानदार तक़रीब सरवरी मोहम्मद हयात दर्स जी मेज़बानीअ में मुनक़िद कई वई। दरगाह मंठार फ़कीर जी गादी नशीन ऐं नाले वारे शाइर फ़कीर मोहम्मद बख्श, ज़ामिन राॼड़ सरवरी तंज़ीम जे अॻवान ख़लीफ़ो मोहम्मद यूसुफ हिंगोर जो, सैयद सिद्दीक़ शाह, हाजी पीराणो दर्स ऐं ॿियनि वॾे तादाद में शिरकत कई। तक़रीब में मखदूम जमील ज़मा जी सालगिरह जो केक काटियो वियो। उन मौक़े ते फ़कीर मोहम्मद बख्श, ज़ामिन ऐं ॿियनि ॻाल्हाईंदे चयो आहे त मखदूम जमील ज़मा हिकु बहितरीन शाइर, सुठो सियासतदान ऐं शफ़ीक़ शख़्सियत जो मालिक आहे।